ज्वजलपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि दुर्गा लक्ष्मी। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्र पत्रिका नापं अनलाइनय् पिदंगु समाचारत न्ह्यब्वया वयाच्वनागु खःसा गुड मर्निङ नेपाल मण्डल छिसं न्हियान्हिथं 8 ता इलय् प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ। थौं नेपाल संवत् 1137 दँ कछलाथ्व अष्टमी, विक्रम संवत् 2073 कार्तिक 23 गते, अथे सन् 2016 नोभेम्बर 8 तारिख मंगलबार। थौं मुख अष्टमी। मुख अष्टमी खुन्हु श्रद्धालु भक्तजनपिं व्रत दनेगु नापं धलं दनेगु याइ। अथे थौं पशुपति महाद्यःयात बुद्धया मुखः पुइकेगु दिं खः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः नि ब्वने। भाषा, प्रदेश लगायत प्यंगू विवादित विषययात कयाः संविधान संशोधनया प्रस्ताव याकनं संसदय् दर्ता याकेगु कानून मन्त्री अजय शंकरया धापू। पेरिस डाँडा पूर्व लडाकुया कब्जाय् माग पूमवंतले ज्याकू मत्वःतीगु, आः संविधान संशोधन जुइ ला धइगु हेडलाइनया समाचारत थौं ब्वनेगु जुइ। दकलय् न्हापां नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु समाचार ब्वनेत्यना। भाषा, प्रदेश लगायत प्यंगू विवादित विषययात कयाः संविधान संशोधनया प्रस्ताव याकनं संसदय् दर्ता यायेगु कानून मन्त्री जयशंकरया धापू धइगु हेडलाइनया समाचार खः। कानून, न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री अजय शंकर नायकं प्यंगू विवादित विषयसं संविधान संशोधन यायेत याकनं हे राष्ट्रिय सहमतिया कुतः यायेगु जुइ धयादीगु दु। वय्कलं प्रदेशया सीमांकन, नागरिकता, भाषा व राष्ट्रिय सभाया प्रतिनिधित्वय् राष्ट्रिय सहमति यायेत संविधान संशोधनया प्रस्ताव याकनं हे संसदय् पेश यायेगु धयादिल। सोमबार रिपोर्टर्स क्लब नेपालय् ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् मन्त्री नायकं विवादित विषयलय् सरकारं मंकाः मिलन बिन्दु मालाच्वंगु उल्लेख यानादिसें प्रमुख दलत दथुइ राष्ट्रिय सहमति यानाः याकनं हे संशोधन प्रस्ताव संसदय् दर्ता याकेगु धकाः धयादिल। मन्त्री नायकं सरकारं आधिकारिक रूपं अंगीकृत नागरिकता काःपिन्त राष्ट्रपति बाय् प्रधानमन्त्री दयेकेगु संविधान संशोधनय् प्रस्ताव हयेत्यंगु धकाः म्वाः मदुगु प्रचार यात धकाः द्वपं तकं बियादिल। लिपांगु इलय् संविधान संशोधनया निंतिं सत्तापक्ष, प्रतिपक्ष व आन्दोलनकारी दथुइ सहलह जुयाच्वंगु धासें वय्कलं विवादित विषयसं मंकाः मिलन बिन्दु मालेगु धकाः उल्लेख यानादिल। मन्त्री नायकं उच्च अदालत व सर्वोच्च अदालतय् याकनं हे न्यायाधीशत नियुक्ति यायेगु समेत जानकारी बियादीगु दु। थ्व जुल नेपाल मण्डल समाचारपाखें कयागु समाचार। आः मेगु समाचार दु झीगु स्वनिगःपाखें कयागु। पेरिस डाँडा पूर्व लडाकुया कब्जाय् माग पूमवंतले ज्याकू मत्वःतीगु धइगु हेडलाइनया समाचार खः। बहिर्गमित पूर्व लडाकुतय्सं कोटेश्वरया पेरिस डाँडाय् तयातःगु माओवादी केन्द्रया ज्याकू थःगु नियन्त्रणय् काःगु दु। अथे हे 300 ति संख्या दुपिं बहिर्गमित पूर्व लडाकुतय्सं पार्टीया ज्याकूयात दुने तालं ग्वयाः उगु पार्टीया सुं नं मनूतय्त दुत छ्वःगु मदु। वंगु आइतबाः व सोमबाः निन्हुयंकं जूगु बहिर्गमित पूर्व लडाकुतय्गु भेला याःगु क्वःछिनाकथं म्हिगः सोमबाः न्हिनय्निसें उगु पार्टीया ज्याकू थःपिन्सं कब्जाय् कयागु धकाः बहिर्गमित जनमुक्ति सेना नेपाःया न्वकू रमेश बसेल करणं झीगु स्वनिगःयात कनादीगु खः। जनमुक्ति सेनाया कम्ब्याट युनिफर्म सहितया पूर्व लडाकुत अन मुनेगु सुरु यानाच्वंगु दु। व छुं ईया दुने हे द्वःबद्वः थ्यनीगु करणं धयादीगु खः। थःपिन्सं तयावयागु माग पूमवंतले ज्याकू मत्वःतेगु वय्कःया धापू दु। माओवादी केन्द्रया ज्याकू पूर्व लडाकुतय्सं थःगु कब्जाय् काःगु खँ पिहां वयेवं हे सशस्त्र व नेपाल प्रहरीया स्वंगः ट्रक पेरिस डाँडाय् थ्यंकूगु खः। प्रहरीं प्यखेरं घेरा यानातःगु दु। पार्टीया वरिष्ठ नेतात नाप बहिर्गमित जनसेनाया अधिकारीपिं नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु धाःगु दु। मेमेपिनिगु निंतिं यक्व पटक पटक ल्वानाः थःगु स्वाभिमान, पहिचान व अधिकारया निंतिं ल्वाये अन्तिम पटक धकाः नारा थ्वय्काः बहिर्गमित पूर्व लडाकुत धमाधम पेरिस डाँडाय् मुनेगु यानाच्वंगु दु। येँया जःखः जक मदु, गांगामं थन वयाच्वंगु धाःगु दु। पूर्व लडाकुत मध्ये मिसातय्सं थः मचात नाप बेकुं च्यानाः पेरिस डाँडाय् थ्यंकाच्वंगु स्रोतं धाःगु दु। पूर्व लडाकुतय्सं थःपिन्त गणतन्त्रया योद्धा घोषणा यायेमाःगु, स्वैच्छिक अवकाश काःपिं सरह आर्थिक प्याकेज वा दीर्घकालीन व्यवस्था यायेमाःगु, मखुगु मुद्दाय् ज्वनाः जेलय् कुनातःपिं लडाकुतय्त बिना शर्त त्वःतेमाःगु, घाःपाः जूपिन्त निशुल्क वासः यायेमाःगु व आजीवन भत्ताया व्यवस्था यायेमाःगु लगायत माग इमिसं तयावःगु खः। केपी शर्मा ओलीया पूर्व सरकारं बहिर्गमित लडाकुतय्त 2 लख ध्यबा बीगु निर्णय विरुद्ध सर्वोच्चय् लानाच्वंगु मुद्दाया पेशी नं थौं मंगलबार लानाच्वंगु दु। सेना समायोजनया झ्वलय् संयुक्त राष्ट्र संघीय मिसन अनमि नं 40,008 म्ह लडाकुतय्त उमेर मथ्यनी धकाः शिविरं पितिना छ्वःगु खः। थ्व जुल बहिर्गमित लडाकुतय्गु समाचार, झीगु स्वनिगःपाखें कयागु। आः मेगु समाचार दु, लहना वाःपौलय् प्रकाशित जुयाच्वंगु आः संविधान संशोधन जुइ ला धइगु हेडलाइनया समाचार खः। 25 गतेया संसद बैठकय् संविधान संशोधन प्रस्तावया खँ वइ ला? धाधां मोहनी नं सिधल, स्वन्ति धुंकाः छठ पर्व नं क्वचाये धुंकल। पहिचान व भूगोलया सवालय् थःगु सः थ्वय्काः आन्दोलन याना वयाच्वंगु संघीय गठबन्धनं सरकारयात संविधान संशोधन यायेत छठ तकया अल्टिमेटम ब्यूगु खः। संविधान संशोधनया खँ न्ह्याःगु ला प्रचण्ड नेतृत्वया वर्तमान सरकार गठन जूसांनिसें हे खः। तर थौं तक नं संशोधन जुइगु छुमां तकं खने मदुनि। खय्त ला सरकारं थ्व हे कार्तिक दुने संसदय् संविधान संशोधनया प्रस्ताव दर्ता यायेगु धयाच्वंगु दु। लिसें थ्व हे कार्तिकया 25 गते संसद बैठक नं च्वनेत्यंगु दु। तर संसदय् संविधान संशोधन प्रस्ताव दर्ता जुइगु खँय् विश्वास यायेगु थाय् धाःसा खने मदु। छाय्धाःसा संविधान संशोधनया प्रस्ताव यायेत माःगु गृहकार्य व सहलह छुं हे जूगु खने मदु। मोहनी व स्वन्तिया बिदा दथुइ हे नं संघीय गठबन्धन, सत्ताधारी दल व प्रमुख प्रतिपक्षी दल च्वनाः सहलह यायेगु धाःगु खः। तर अथे नं जूगु खने मदु। उकिया नापं सत्ताधारी दलत माओवादी केन्द्र व नेपाली कांग्रेसं संशोधन यानाः सर्वस्वीकार्य संविधान दयेकेगु धयाच्वंसां संशोधन प्रक्रियाय् प्रमुख प्रतिपक्षी दलया नं सहमति कयाः नापं हे न्ह्याः वनेगु नं धयाच्वंगु दु। हाकनं इलय्ब्यलय् प्रतिपक्षी दल एमाले लिसें संशोधनया खँय् सहमतिया लिक्क थ्यने धुंकूगु खँ नं ल्हाइ। थज्याःगु खँ न्यँन्यं आशाकुति पहलं आश कयाच्वंपिं धाःसा एमालेया खँ न्यनेवं हे सिमा कुतुं वं थें जुइ। प्रमुख प्रतिपक्षी दल एमाले आः तक संविधान संशोधनया पक्षय् छगः खँग्वः नं न्ववाःगु ताये मदुनि। एमालें आः तक आवश्यकता व औचित्यया लिधंसाय् संविधान संशोधन याये ज्यूगु धया वयाच्वंसां वर्तमान इलय् संविधान संशोधन यायेमाःगु छुं हे आवश्यकता मदुगु नं धयाच्वंगु दु। तःधंगु ल्याखय् आदिवासी, जनजाति, मधेसी समुदायं ल्ह्वनाच्वंगु संविधान संशोधनया मागयात व्यक्तिगत व दलीय स्वार्थया मागया नां बियाः एमाले संशोधन प्रक्रियाया पंगः जुयाः दनाच्वंगु दु। थुकिया दथुइ छखे येँया न्हू बानेश्वरय् सांसद भवनय् संसद बैठक च्वनेत्यंगु दुसा मेखे 25 गतेया हे दिनय् संघीय गठबन्धनया बैठक नं च्वनेत्यंगु दु। उगु हे बैठकं थःपिनिगु भावी योजना नं दयेकेगु संघीय गठबन्धनया सचिवालय संयोजक तकं खःम्ह संघीय समाजवादी फोरम नेपालया ल्यू नायः राजेन्द्र श्रेष्ठं धयादिल। ल्यू नायः श्रेष्ठया कथं 25 गतेया बैठक लिपा संविधान संशोधनया निंतिं अल्टिमेटम लिसेंया ज्ञापन पौ सरकारयात लःल्हाः वनी। थःपिन्सं बियागु अल्टिमेटमया दुने संशोधन प्रक्रिया न्ह्याः मवंसा चरणबद्ध रूपं आन्दोलनया ज्याझ्वःत न्ह्याका यंकेगु श्रेष्ठं कनादिल। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् आः छकः दिपाया ई जुइत्यंगु दु। दिपा लिपा ज्वनावयेगु हेडलाइनत खः, 10क्वःगु मिस लिटल नेवाः 2016 किम्ती श्रेष्ठ। शंखधर दिवस तःजिक हनेगु, प्राधिकरणं स्वनिगः लोडसेडिङ मुक्त क्षेत्र घोषणा याइगु धइगु हेडलाइनया समाचार दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। आः छकः दिपा काये। दिपा लिपा लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। छिसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नाप अनलाइनय् पिदंगु समाचारत गुड मर्निङ नेपालय् स्वया वयाच्वनादीगु दु। दिपा लिपा आः ब्वनेत्यनागु समाचार दु नेवाः अनलाइन न्युज पालय् प्रकाशित जुयाच्वंगु। 10 क्वःगु मिस लिटल नेवाः 2016 किम्ती श्रेष्ठ धइगु हेडलाइनया समाचार खः। 10 क्वःगु मिस लिटल नेवाः 2016 किम्ती श्रेष्ठ त्याःगु दु। नेपाली फेसन होमं म्हिगः आइतबाः याःगु प्रतियोगिताया ग्रान्ड फिनाले सेन्ट जेभियर्स स्कुलय् ब्वनाच्वंम्ह किम्ती मिस लिटल नेवाःया उपाधि कायेत ताःलाःगु खः। किम्ती उपाधि लिसें मिस फोटोजेनिकया उपाधि नं त्याकूगु दु। किम्ती 26 म्हसित ल्यूने लाकाः 10 क्वःगु मिस लिटल नेवाः 2016 या उपाधि त्याकूगु खः। प्रतियोगिताय् अन्नपूर्ण हाई स्कुलया श्रीलता शाह फर्स्ट रनर अप व रोजबोय स्कुलया महिता श्रेष्ठ सेकेन्ड रनर अपया उपाधि त्याकेत ताःलाःगु दु। जात्रायात थिम दय्काः थुगु प्रतियोगिता याःगु खः। प्रतियोगिताय् स्वर्णिमा महर्जन मिस इनोसेन्ट, श्रेया महर्जन मिस फ्रेन्डसिप, आयुषा श्रेष्ठ मिस चार्मिङ, आयना शाक्य बेस्ट स्माइल, श्रेया महर्जन बेस्ट स्किन, आज्ञा तुलाधर मिस बेस्ट हेयर, श्रेया शाक्य मिस डिसिप्लिन, अनुष्का महर्जन मिस पर्सनालिटी, लसता डंगोल सोशल वेलफेयर एम्बेसेडर, सोना श्रेष्ठ बेस्ट ड्रेस, क्रिस्टिना स्थापित बेस्ट नेपाल भाषा व रश्मिला तुलाधर मिस ट्यालेन्टया उपाधि त्याकूगु खः। आः मेगु समाचार दु, शंखधर दिवस तःजिक हनेगु धाइगु समाचार। थ्व समाचार झीगु स्वनिगलय् प्रकाशित जुयाच्वंगु दु। नेपाल संवत्‌या प्रवर्तक राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःया लुमन्ति थ्व वइगु कछलाथ्व दशमी कार्तिक 24 बुधबाः नेपाल संवत् राष्ट्रिय न्हूदँ समारोह समिति 1137 या ग्वसालय् दँय्‌दसं थें थुगुसी नं शंखधर दिवस येँया 15 वडा चागः लखुतीर्थय् विशेष ज्याझ्वः यासें हनेगु जूगु दु। नेपाल संवत् पलिस्था जूगु ऐतिहासिक थाय् लखुतीर्थय् उगु न्हि सुथय् सुचुपिचु ज्याझ्वः तयातःगु दुसा अथे हे शंखधरया किपातय् माल्यार्पण व वय्‌कःया योगदानयात कयाः थीथी वक्तापिन्सं सम्बोधन याइगु ज्याझ्वः तयातःगु दु। अथे हे कछलाथ्व एकादशी कार्तिक 25 बिहिबाः खुन्हु येँया 20 वडाया परोपकार शंखधर पार्कय् नं शंखधर दिवसया लसताय् कौला ज्याझ्वः तयातःगु दु। उगु ज्याझ्वः सुथसिया 8 ता इलय् काष्ठमण्डप सामुदायिक अध्ययन केन्द्रया ग्वसालय् जुइत्यंगु खः। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःयात सरकारं नेपाल संवत् 1120 य् राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु लुमन्ति उगु न्हियात लुमंकाः शंखधर दिवस न्यायेका वयाच्वंगु खः। थ्व जुल झीगु स्वनिगलय् पिदंगु शंखधर दिवस तःजिक हनेगु धइगु हेडलाइनया समाचार। आः मेगु समाचार दु नेवाः अनलाइन न्युजय् पिदनाच्वंगु। प्राधिकरणं स्वनिगः लोड सेडिङ मुक्त क्षेत्र घोषणा याइगु धइगु हेडलाइनया समाचार खः। नेपाल विद्युत प्राधिकरणं न्ह्याबलें पिकाइगु विद्युत भार कटौतीया सूचं थुगुसी धाःसा फरक जूगु दु। न्ह्याबलें विद्युत भार कटौतीया सूचं जक पिकाइम्ह प्राधिकरणं लिपांगु छवाःनिसें अनौपचारिक रूपं स्वनिगःयात विद्युत भार कटौती मुक्त घोषणा याःगु दु। पर्याप्त विद्युत उपलब्ध जुयाः थुज्वःगु घोषणा याःगु मखुसें स्वनिगलय् उपलब्ध जूगु विद्युतयात व्यवस्थापन जक याःगु खः। उपलब्ध विद्युतयात व्यवस्थापन याःगु हे हुनिं विद्युत भार कटौती मुक्त यायेगु अभियान साकार जूगु प्राधिकरणं जानकारी ब्यूगु दु। थ्व सिबें न्ह्यः उपलब्ध विद्युतया व्यवस्थापनय् सुधार मयाःगु हुनिं विद्युत भार कटौतीया सूचं तःक्वमछि सार्वजनिक यायेमाःगु खः। स्वनिगलय् अप्वः विद्युत माग जुइगु सनिल बहनीया इलय् थ्यंमथ्यं 300 मेगावाट विद्युत आवश्यक जू। माग कथं विद्युत उपलब्ध याकेत प्राधिकरणं आन्तरिक व्यवस्थापनय् सुधार याःगु जानकारी ब्यूगु दु। प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक कुलमान घिसिङं माग कथं विद्युत उपलब्ध याकेगु सरकारया वा प्राधिकरणया योजनायात साकार यायेत आन्तरिक रूपं व्यवस्थापन याःगु धयादीगु दु। थ्व हे स्वन्तिया लक्ष्मी पुजाया दिं दकलय् अप्वः विद्युत माग जूगु खः। 1485 मेगावाट विद्युत उगु दिं माग जूगु प्राधिकरणया भार प्रेषण केन्द्रं जानकारी ब्यूगु दु। स्वनिगः व काभ्रेपलाञ्चोकया पाँचखाल तक्कया वितरण प्रणाली थःथःवय् स्वानाच्वंगु व वितरण तकं सहज जूगुलिं विद्युत भार कटौती मुक्त यायेत सहज जूगु खः। भारतपाखें आयात याःगु विद्युत स्वनिगलय् महःसां नं मर्स्याङ्दी करिडोरय् उत्पादित विद्युत धाःसा सहज रूपं दुतहःगु दु। उगु प्रणालीपाखें थ्यंमथ्यं 200 मेगावाट विद्युत आपूर्ति जुइगु याइ। अथे हे अप्वः माग जुइगु बहनीया इलय् जगेरा शक्तिया रूपं दुगु कुलेखानी आयोजना चले यानागु प्राधिकरणं जानकारी ब्यूगु दु। बहनीया ईया माग 300 मेगावाट जूगुलिं सहज रूपं विद्युत उपलब्ध याके फइगु प्राधिकरणं धाःगु दु। स्वनिगः व काभ्रेपलाञ्चोकया पाँचखाल तक उद्योग व्यवसाय थ्यंमथ्यं 12 मेगावाट जक विद्युत खपत जुइगु जुयाच्वंगु दु। स्वनिगःयात विद्युत भार कटौती मुक्त यायेगु योजना सफल यायेत स्वनिगःया वितरण प्रणालीयात तकं सुधार याःगु दु। स्यंगु व मर्मत यायेमाःगु ट्रान्सफर्मर व कन्डक्टरयात तकं सुधार याःगु दु। प्रधानमन्त्री निर्वाचित जुइखतं हे पुष्पकमल दाहालं एकाध ई दुने हे स्वनिगःयात परीक्षणया रूपं विद्युत भार कटौती मुक्त यायेगु योजना सार्वजनिक यायेत ऊर्जा मन्त्रालयपाखें प्राधिकरणयात निर्देशन यानादीगु खः। थौं हे जक प्रधानमन्त्री दाहालं प्राधिकरणया कार्यकारी निर्देशक घिसिङयात सःताः तत्काल विद्युत भार कटौती मुक्त कार्ययोजनायात कार्यान्वयन यायेत निर्देशन बियादिल। प्रधानमन्त्री दाहालया निर्देशन लिपा कार्यकारी निर्देशक घिसिङं परीक्षणया रूपं स्वनिगलय् विद्युत भार कटौती मुक्त यायेगु अभियान न्ह्याये धुंकूगु व उकियात छुं ई लिपा पूर्णता बीगु धयादिल। ऊर्जा मन्त्री जनार्दन शर्मां स्वनिगः लिपा छसिकथं मुलुकयात हे विद्युत भार कटौती मुक्त यायेगु कार्ययोजना न्ह्यःने यंकागु धयादीगु दु। वइगु हिउँदय् भारतपाखें थप 250 मेगावाट विद्युत हयेगु पहल जुयाच्वंगु दु। उकिया निंतिं धनुषाया ढल्केबारया सबस्टेसनया ज्या युद्धस्तरं न्ह्यज्यानाच्वंगुलिं वइगु पुसया दथुइ तक उगु सबस्टेसनया ज्या क्वचाइगु जूगु दु। निदँय् क्वचाय्के माःगु सबस्टेसनया ज्या निला स्वलाय् क्वचाय्के माःबलय् भचा थाकुसां सुथां लाइगु कार्यकारी निर्देशक घिसिङं धयादीगु दु। स्वनिगलय् थप विद्युत हयेत खिम्ती ढल्केबार प्रसारण लाइनया ज्या तकं लिपांगु चरणय् थ्यंगु दु धाःसा थानकोट मातातीर्थ हेटौँडा प्रसारण लाइन निर्माण क्वचाये धुंकूगु दु। अथे स्वनिगलय् सुधार यायेमाःगु वितरण प्रणाली व मेमेगु प्राविधिक विषययात तकं सुधार यायेगु प्राधिकरणया योजना दु। अथे विद्युत चुहावट नियन्त्रण व बक्यौता रकम म्हयेगु ज्यायात तकं निरन्तरता बीगु व निर्माणय् लानाच्वंगु आयोजनायात तत्काल क्वचाय्केगु तकं प्राधिकरणं तयारी याःगु दु। थ्व जुल स्वनिगलय् लोड सेडिङ मुक्त क्षेत्र घोषणा याइगु धइगु समाचार खः। आः गुड मर्निङ नेपाल मण्डलय् हाकनं छकः दिपाया ई जूगु दु। दिपा लिपा ज्वनावयेगु समाचारया हेडलाइनत थथे दु। यलया निम्ह नरसिंह, छम्ह शान्त, मेम्ह उग्र। अथे नेपाःया सरकार व नेतातय् गतिविधि खनाः चीन तंम्वल धाइगु समाचार दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। आः छकः दिपा काये। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। दिपा लिपा ज्वनावयागु दु यलया निम्ह नरसिंह, छम्ह शान्त, मेम्ह उग्र धाइगु समाचार खः। थ्व समाचार लहनः वाःपौलय् प्रकाशित जुयाच्वंगु दु। नेवाःतय्गु आदिभूमि स्वनिगःया छगू नगर यल। ललित कलाया खँय् तःमि जूगुलिं हे थुगु नगरयात ललितपुर नं धाः। सांस्कृतिक व धार्मिक मूर्त अमूर्त सम्पदाया खँय् नं यल देय् गाक्कं तःमि। थनया सांस्कृतिक धार्मिक सम्पदाया यलया म्हसीका हे जुयाच्वंगु दु कात्तिप्याखं। कात्तिप्याखंयात नं विशेष रूपं नरसिंह अवतारं हिरण्यकश्यपुया वध याइगु प्याखंया निंतिं अतिकं नांजाः। यलय् कछलाथ्व त्रयोदशी खुन्हु पिदनीम्ह नरसिंह लिसें भाद्र कृष्ण पञ्चमीया दिनय् उपाकलं सायाः धकाः पिकाइम्ह नरसिंह नं दु। थुकथं यलय् दच्छिया दुने निम्ह नरसिंहया जात्रा न्याइ। कात्तिप्याखनय् नरसिंह जुइम्ह नं राजोपाध्याय हे खःसा उपालकं सायाः नं राजोपाध्यायपिन्सं हे न्यायेकीगु व उबलय् नरसिंह जुइम्ह नं राजोपाध्याय हे खः। व ल्याखं गुलिसिनं थुपिं निम्ह नरसिंहयात छम्ह हे खः धायेगु याः वा छगू हे रूपय् कायेगु याः, तर वास्तविकता धाःसा अथे मखु। थुपिं निम्ह नरसिंह हे खयाः नं निम्हसिया रूप पाः। निम्ह नरसिंह दथुइ छु छु पाः, थुपिं निम्हसिया रूप गुकथं पाः धइगु खँ दुवालेत दकलय् न्हापां उपाकलं सायाया नरसिंहया बारे सीके। नरसिंह धयाकथं तंम्वया च्वंम्ह उग्र स्वभावम्ह धकाः थुइकी। तर उपाकलं सायाया नरसिंह उग्र स्वभावयाम्ह मखु, शान्त स्वभावयाम्ह खः। हिरण्यकश्यपुया वध यायेत उग्र रूप कयाः नारायण देवं नरसिंहया रूप काल। हिरण्यकश्यपुया वध याये धुंकाः नं नरसिंहया तं क्वमलाः। तर थः भक्त प्रह्लादं ह्यय्के धुंकाः नरसिंह लय्ताल व शान्त जुल धइगु खँ पुराणय् उल्लेख दुगु जुल। व हे शान्त जुइ धुंकूम्ह, तं क्वलाये धुंकूम्ह कथं उपाकलं सायाया नरसिंहयात कायेगु याः। लिसें उपाकलं सायाया नरसिंह धयाम्ह नरसिंह जक मखु, थुगु रूपयात काली व नारायणया रूप कथं नं काः। ब्रह्मा विश्व ब्रह्माण्ड व पृथ्वीया सृष्टि याये धुंकाः मधु व कैटभ नांया निम्ह राक्षसं दुःख बिया जुल। उमित स्यायेत नारायण द्यः याकःचां मफयाः कालीया ग्वाहालि कयाः स्याःगु धइगु धार्मिक विश्वासया खँ जुल। उपाकलं साया नरसिंहया ल्यूने निम्ह कतांमरि यख्खानां लुया यंकाच्वंगु दइ। उम्ह निम्ह कतांमरियात व हे मधु व कैटभ राक्षसया प्रतीक कथं काइ। थुगु जुल लहना वाःपौलय् प्रकाशित जुयाच्वंगु यलया निम्ह नरसिंह, छम्ह शान्त व मेम्ह उग्र धइगु समाचार। आः मेगु समाचार दु नेपाल भाषा टाइम्स अनलाइन पाखें कयागु। नेपाःया सरकार व नेतातय् गतिविधि खनाः चीन तंम्वल धइगु हेडलाइनया समाचार खः। नेपाःया सरकार व नेतातय्सं चीन विरोधी गतिविधि यानाच्वंगु धासें चीनं आधिकारिक रूपं हे थःपिनिगु असन्तुष्टि प्वंकूगु दु। परराष्ट्र मन्त्रालयया स्रोतं धाःकथं चीनया दूतावासं परराष्ट्र मन्त्रालय हे वयाः थःपिनि असन्तुष्टि प्वंकूगु खः। चीनं नेपाःया सरकार व नेतातय् गतिविधिया खँ न्ह्यथंसें नेपाःया छगू चीन नीति छु धारणा दु धकाः तकं न्यंगु खँ धाःगु दु। विशेषतः नेपाली कांग्रेसया सभापति व पुलांम्ह प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा भारतय् वनाः स्वतन्त्र तिब्बतया पक्षय् ज्या यानाच्वंपिं संस्थाय् वनाः भाषण ब्यूवंगु लिसें नेपाःया आर्ट ग्यालरी जूगु ज्याझ्वलय् ताइवानया झण्डा ब्वय्कूगुलिं नेपाःया छगू चीन नीति धारणा छु दु धकाः स्पष्ट यायेत धाःगु दु। अथे हे नेपालं वयेगु हे अनिश्चित तिनिम्ह चीनया राष्ट्रपति वइबलय् बिदा बीगु धकाः याःगु घोषणा खनाः नं चीन तंम्वःगु दु। थुकिं नेपालं चीनया मान मर्यादा यायेत स्वःगु खँ चीनया अधिकारीतय्सं धाःगु दु। अथे हे गृहमन्त्री विमलेन्द्र निधिं यानाच्वंगु ज्यायात कयाः नं चीनया पक्षं विरोध प्वंकूगु खँ धाःगु दु। चीनया अधिकारीतय्सं गृहमन्त्री निधिया चीनप्रति हे नकारात्मक धारणा दुगु धासें असन्तुष्टि प्वंकूगु खः। एमाले अध्यक्ष केपी ओलीया सरकार क्वथलाः वर्तमान सरकार दय्केगुलिइ मू भूमिका म्हितूम्ह निधिं भारतीय पक्षय् यक्व झुकाव तयाः न्हापा ओली याना थकूगु वाणिज्य सन्धियात तकं म्हन्याकूगु खँय् चीनया पक्षं असन्तुष्टि प्वंकूगु खः। विशेषतः कांग्रेस सभापति देउवा भारतय् न्यू इन्डिया फाउन्डेसनं याःगु ज्याझ्वलय् ब्वति काःगुलिं नं चीनं छगू चीनी नीति नेपाःया धारणा माग याःगु खः। न्यू इन्डिया फाउन्डेसनं याःगु ज्याझ्वलय् स्वतन्त्र तिब्बतया निंतिं गतिविधि यानाच्वंपिं तिब्बती निर्वासित सरकारया प्रधानमन्त्री लोब्साङ साङ्गेया नं उपस्थिति दुगु खः। नेपालं न्हापांनिसें छगू चीन नीति समर्थन याना वयाच्वंगु जूगुलिं निर्वासित तिब्बत सरकारया प्रतिनिधि दुगु ज्याझ्वलय् नेपाःया पुलांम्ह प्रधानमन्त्री जुइधुंकूम्ह नेता उपस्थित जूगु खँय् असन्तुष्टि प्वंकूगु खः। अथे हे चीन ताइवानयात नं थःगु हे देय् दुने लाः धाइ। नेपालं थुकिया समर्थन नं याना वयाच्वंगु दु। अथे खःसां नं छुं न्हि न्ह्यः सिद्धार्थ आर्ट ग्यालरी जूगु ज्याझ्वलय् ताइवानया ध्वाँय् ब्वय्के ब्यूगु खँ नं चीनं असन्तुष्टि प्वंकूगु खः। थ्व जुल चीन तंम्वल धइगु छगू समाचार। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् समाचार थौंयात थुलि हे। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझावया निंतिं फोन ल्याः खः 5527501, अथे इमेल एड खः nepalmandalmorningnews@gmail.com। थुगु इमेलय् सल्लाह सुझाव बियादीत इनाप यानाच्वना। जि दुर्गालक्ष्मी शाक्य लगायत गुड मर्निङ नेपाल मण्डलया युनिटयात बिदा बियादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।